ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। राज्य विधानसभा म आज शिक्षक मन के वेतन विसंगति के मुद्दा म विपक्ष ह सत्ता पक्ष ला घेरे के करिन प्रयास। स्कूल शिक्षा, भवन अउ गांव के विकास जइसन कतकोन मुद्दा म सदन म होइस हंगामा। मोर आवास मोर अधिकार अभियान म भारतीय जनता पार्टी काली 15 मार्च के करही विधानसभा के घेराव अउ कांकेर जिला के चारामा थाना क्षेत्र ले पाछू दिन एक कार के जले अउ ओमा सवार एक परिवार के लापता होए के मामला ला पुलिस ह सुलझा ले हे। अब समाचार विस्तार ले। राज्य विधानसभा म आज शिक्षक मन के वेतन विसंगति के मुद्दा म विपक्ष ह सत्ता पक्ष ला घेरे के प्रयास करिन। विधायक शिवरतन शर्मा ह ये मुद्दा उठाइन अउ ओमन सहायक शिक्षक मन के वेतन विसंगति ला दूरिहा करे बर विभाग कोति ले 3 महीना म करे गे कार्रवाई के जानकारी चाहिन। शिक्षा मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम ह एखर जुवाब दिन, त विपक्षी सदस्य एखर ले संतुष्ट नइ होइन। विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत ह किहिन कि ये मुद्दा म अलग ले आधा घंटा के गोठ बात कराए जा सकत हे। एखर बादे विपक्षी सदस्य मन ह घलो एमा अपन मंजूरी दे दीन। उहें, सदन म आज आदिम जाति विकास मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम ह 4 साल ले गायब एक दैनिक वेतनभोगी कर्मचारी ला नियमित करे के मामला म सहायक आयुक्त ला निलंबित करे के घोषणा करिन। कांग्रेस सदस्य अमितेश शुक्ल ह प्रश्नकाल के बेरा ये मामला उठाइन। ओमन सवाल पूछिन कि गरियाबंद जिला म आदिवासी विभाग कोति ले कार्यालय अउ छात्रावास आश्रम म के झन चतुर्थ श्रेणी कर्मचारी मन ला नियमित करे गे हे। मंत्री के जुवाब के बाद श्री शुक्ल ह आरोप लगाइन कि नियमितीकरण के ये काम म भ्रष्टाचार होए हे अउ 4 साल ले गायब दैनिक वेतनभोगी कर्मचारी ला नियमित कर दे गे हे। श्री शुक्ल ह ये मामला के जांच के मांग करिन। मंत्री ह किहिन कि ये मामला के जांच कराए जाही। सदन म आज प्रश्नकाल म भाजपा सदस्य बृजमोहन अग्रवाल ह राज्य सरकार के बजट म सवाल उठावत सरकार के नीति के आलोचना करिन। उहें, कांग्रेस सदस्य मन ह ईडी के छापामारी के मुद्दा उठाइन। सदन म आज स्कूल शिक्षा, स्कूल भवन अउ गांव के विकास जइसन कतकोन मुद्दा म सत्ता पक्ष अउ विपक्ष के बीच जम के हंगामा होइस। मोर आवास मोर अधिकार अभियान म भारतीय जनता पार्टी काली 15 मार्च के विधानसभा के घेराव करही। एमा पार्टी के बड़का नेता अउ कार्यकर्ता शामिल होही। काली विधानसभा के घेराव के पहिली भाजपा नेता मन कोति ले पिरदा चौक म सभा के आयोजन करे जाही। पार्टी के प्रदेश सह प्रभारी नितिन नबीन ह बिलासपुर अउ दुरूग संभाग के पदाधिकारी मन के बैठका लेके विधानसभा घेराव के तियारी के समीक्षा करिन। एखर पहिली ओमन रईपुर संभाग के तियारी के जानकारी ले रिहीन। उहें, मुंगेली जिला भाजपा के अध्यक्ष शैलेश पाठक ह बतइन कि ये आंदोलन म मुंगेली जिला ले 3500 ले जादा कार्यकर्ता शामिल होही। राज्य म वृक्ष के व्यावसायिक उपयोग ला बढ़ावा दे के संभावना ला देखत मुख्यमंत्री वृक्ष संपदा योजना ला लागू करे के तियारी होवत हे। ये योजना म आमदनी बढ़ाए के उद्देश्य ले किसान मन के मंजूरी ले उखर भुइयां म वाणिज्यिक वृक्षारोपण करे जाही। योजना म सबो वर्ग के इच्छुक भूमि स्वामी पात्र होही। एकर संगे संग शासकीय, अर्धशासकीय अउ शासन के स्वायत्त संस्थान के संगे संग निजी शिक्षण संस्था, निजी ट्रस्ट, गैर शासकीय संस्था अउ पंचायत जउन अपन भुइयां म पौधारोपण करवाना चाहत हे, ओमन एखर पात्र होही। ये योजना म राज्य शासन कोति ले 5 एकड़ भुइयां म वृक्षारोपण बर 100 प्रतिशत अनुदान अउ 5 एकड़ ले जादा क्षेत्र म पेड़ लगाए खातिर 50 प्रतिशत वित्तीय अनुदान दे जाही। योजना म मुख्य रूप ले टिश्यू कल्चर बांस, क्लोनल नीलगिरी, मिलिया डुबिया, टिश्यू कल्चर सागौन अउ सफेद चंदन के प्रजाति ला शामिल करे गे हे। हरियाणा के पानीपत जिला के समालखा म राखे गे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, आरएसएस के अखिल भारतीय प्रतिनिधि सभा के आज आखिरी दिन हरय। 3 दिवसीय ये प्रतिनिधि सभा म स्व आधारित राष्ट्र के नवोत्थान के संकल्प लेके प्रस्ताव पारित करे गीस। एमा प्रमुख रूप ले केहे गे हे कि अखिल भारतीय प्रतिनिधि सभा के ये सुविचार अभिमत हवय कि विश्व कल्याण के लक्ष्य ला मूर्त रूप दे खातिर भारत के स्व के सुदीर्घ यात्रा जम्मो बर प्रेरणादायक रहे हे। अखिल भारतीय प्रतिनिधि सभा म सर संघ चालक डॉक्टर मोहन भागवत अउ सर कार्यवाह दत्तात्रेय होसबाले शामिल होइन। कांकेर जिला के चारामा थाना क्षेत्र के चावड़ी गांव ले पाछू दिन एक कार के जले अउ ओमा सवार एक परिवार के लापता होए के मामला म पुलिस ह सुलझा ले हे। ये परिवार के चारों सदस्य मन ला उखरे फार्म हाउस ले खोज निकाले गिस। जिला के पुलिस अधीक्षक सलभ कुमार सिन्हा ह बताइन कि समीरन सिकदार ह 72 लाख रुपया के बीमा के रकम ले खातिर खुदे ये साजिश रचिस अउ पाछू 1 मार्च के रईपुर ले वापसी के बेरा कोरर तीर खुदे अपन गाड़ी म आगी लगा दीन अउ ओखर बाद समीरन सिकदार अपन माईलोगिन अउ लइका संग रईपुर ले आने-आने जगह म घूमत रिहिस। ये दौरान वो ह पुलिस ले बांचे बर नवा मोबाइल अउ दूसर के नाव के सिम बउरत रिहिस हे। इही बीच कोनो मन ह ये परिवार ल धमतरी अउ रईपुर म देखे के दावा करिन। पुलिस के टीम तलाशी अभियान म लगे रिहिस अउ आखिर म वो परिवार ल खोज निकाले गिस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। भारतीय सेना म जेसीओ अउ ओआर पद म भर्ती बर अभी ऑनलाइन रजिस्ट्रेशन होवत हे। ये online registration Join Indian Army website म चलत हे। रजिस्ट्रेशन करवाए के आखिरी तारीख अवइया 20 मार्च हरय। सेना भर्ती कार्यालय रईपुर के निदेशक कर्नल नरेंद्र प्रसाद सेमल्टी ह बताइन कि ये भर्ती प्रक्रिया म उही उम्मीदवार मन शामिल होही, जउन मन अपन रजिस्ट्रेशन करवा ले होही। रजिस्ट्रेशन करवाए बर उम्मीदवार तीर आधार कारड अउ 10वीं के सर्टिफिकेट होना जरूरी हे। सेना भर्ती कार्यालय ह सबो इच्छुक उम्मीदवार मन ल बताए हे कि ये भर्ती के कामकाज निष्पक्ष हवय अउ कोनो भी किसम के बाहरी लोगन के हस्तक्षेप संभव नइ हे। एखर सेती कोनो भी दलाल के चंगुल म झन फंसय। सुकमा जिला म सुरक्षा बल ह 1 लाख रुपया के इनामी समेत चार झिन माओवादी ल गिरफ्तार करे हे। एमा ले तीन झिन ऊपर बछर 2014 म होए कसलपाड़ हमला म शामिल रहे के आरोप हवय। ये हमला म सीआरपीएफ के 14 झिन जवान शहीद हो गे रिहीन। जांजगीर म जी-20 अउ आजादी के अमृत महोत्सव म राष्ट्रीय सेमिनार राखे गिस। एकर विषय डिजिटल म आईपीआर, ऑनलाइन सामग्री निर्माण अउ वितरण के चुनौती के संगे संग रासायनिक विज्ञान म रुझान रिहिस। सेमिनार म छत्तीसगढ़, झारखंड, मध्यप्रदेश अउ महाराष्ट्र के विशेषज्ञ मन ह आने-आने विषय म अपन बात राखिन। हिंदू स्वाभिमान जागरण संत पदयात्रा दुरूग शहर म काली आही। मंच कोति ले परन दिन 16 मार्च के खुर्सीपार म धर्म सभा राखे जाही। ये पदयात्रा राज्य के आने-आने दिशा के प्रमुख देवी मंदिर ले पाछू 18 फरवरी ले शुरू होए रिहिस। ये कड़ी म डोंगरगढ़ के मां बमलेश्वरी मंदिर ले निकले पदयात्रा काली दुरूग पहुंचत हे। रईपुर पुलिस मुख्यालय म साइबर अपराध अनुसंधान विषय म 11 दिवसीय प्रशिक्षण शिविर लगाए जाथे। पुलिस महानिदेशक अशोक जुनेजा ह ये शिविर के शुभारंभ करिन। ये बेरा म श्री जुनेजा ह किहिन कि पुलिस अधिकारी मन ल पता लगाना चाही कि देश अउ प्रदेश म साइबर अपराध कोन किसम के हवय। ओमन बतइन कि छत्तीसगढ़ म साइबर अपराध के प्रकार म आरोपी मन कोति ले फिशिंग करके लोगन के व्यक्तिगत जानकारी लेके पैन कार्ड, क्रेडिट कार्ड ले जादा ठगी के मामला आगू आवत हे। एकर संगे संग सोशल मीडिया म फर्जी आईडी बना के पर्सनल अटैक, ऑनलाइन हरासमेंट जइसन अपराध घलो होवत हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राज्य विधानसभा म आज शिक्षक मन के वेतन विसंगति के मुद्दा म विपक्ष ह सत्ता पक्ष ल घेरे के करिन प्रयास। स्कूल शिक्षा, भवन अउ गांव के विकास जइसन कतकोन मुद्दा म सदन म होइस हंगामा। मोर आवास मोर अधिकार अभियान म भारतीय जनता पार्टी काली 15 मार्च के करही विधानसभा के घेराव। अउ कांकेर जिला के चारामा थाना क्षेत्र ले पाछू दिन एक कार के जले अउ ओमा सवार एक परिवार के लापता होए के मामला ल पुलिस ह सुलझा ले हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।